सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू कहलका कि सरकार पेपर लीक के करत जांच। साथे साथे ऊ आपातकाल अध्याय के संविधान पर हमला भी कहलन। झारखंड के पूर्व मुख्यमंत्री हेमंत सोरेन जमानत पर आखिरकार आज रिहा हो गेलन। बिहार के नियोजित शिक्षक जे सक्षमता परीक्षा पास न करतन उनकरा इस्तीफा देवे पड़त, ई कहलक हे सुप्रीम कोर्ट। बनारस जोन के एडीजे कार्यालय में कैंसर पीड़ित एगो लड़का के एक दिन लाल एडीजे बनावल गेल। मुंबई में डीजल पेट्रोल के दाम 2 रुपया कमा देवल गेल। पटना के मोनुल हक स्टेडियम के विश्व स्तरीय स्टेडियम जल्दीए बनावल जाए। नीट पेपर लीक करे वाला मुख्य आरोपी लगा है नेपाल भाग गलक है। मणिपुर में भारी मात्रा में हथियार और गोला बारूद बरामद कयल गेल। पाकिस्तान में हॉट वेव से 6 दिन में 568 आदमी के मौत के है खबर। इंडोनेशिया में पानी न बरसे से लोग पहाड़ पर चढ़ के पानी बरसे ला लगौलन गुहार। अंटार्कटिका में एगो सक्रिय ज्वालामुखी रोज 6 लाख रुपया के सोना उगिल रहा है। एगो तितली बिना रुकले पार कैलक अटलांटिक महासागर। गया किउल सेक्शन पर 4 जोड़ी रेलगाड़ी 2 जुलाई तक न चलत। होल्डिंग टैक्स बढ़ोतरी के लेके गया जी बंद रखल गए। और अब कुछ खेल के समाचार। टी20 विश्व कप में अब भारत के मुकाबला दक्षिण अफ्रीका से हो। दक्षिण अफ्रीका पहिल बेर फाइनल में अफगानिस्तान के हरा के पहुंचल है, तब भारत कल इंग्लैंड के हरा के फाइनल में जगह बना लेलक। यूरो कप में बड़गर उलट फेर होल। जॉर्जिया पुर्तगाल के 2-0 से हरा के क्वार्टर फाइनल में जगह बना लेलक। आज भारत और दक्षिण अफ्रीका महिला टीम के बीच टेस्ट मैच शुरू। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार के 18 जिला में मानसून पहुंच गया है, पानी बरस रहा है। बाकी गया जी में गिर रहा है अभी गर्मी। गर्मी से बचथिन। चल चलित अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।